तू सवेरे फोन ने लेके बैठी थी यार, इब्बे ती फोन लेके बैठी है तू। मामा के यही बात मैं कदे लेके बैठी हूँ? तो मैं लेके बैठी हूँ? अब मैं बैठी कोनी थी, मैं सूती थी फोन लेके। राम राम भाई सारा ने मेरी तरफ ते, सवेरे सवेरे ही चाय पी लियो। राम राम कर दे भाई। राम राम भाई सारा ने। राम राम कर दियो। राम राम भाई सबने। ओ राम राम कर दे। राम राम भाई सारा ने सवेरे की। हाँ। चाय पी लियो, दूसर की पीऊँ मैं तो। कह कह की राम राम करवानी पड़े भाई। थम देख सको हो कितनी मेहनत करूँ हूँ मैं राम को नाम आगे बढ़ाने खातर। जाडे में हाथ तो खुला थोड़ा। हैं? जाडे में हाथ तारा खुला कोनी, सवेरे 5 बजे उठ के थम यूट्यूब देखण लगे था, हैं? जिद क्यूकर खुल गया? देखिए कोनी। रात ने 12 बजे ताई। रात ने लियो, रात ने 12 बजे ताई। रात ने देख, हैं? सवेरे 5 बजे। सारा न्यू कहे बाबू, अंकल शरीफ से, अंकल शरीफ से, अंकल मारे झुटका घसे। बाकी गोली मारो हो गई। हैं? देखे कर दी नहीं शरीफ वाली बात है, भैंस मार की। चलो भाई दोस्तों, चाय पी ले, फिर आपां चालां गौशाला में। रोज जिस तरह प्रदीप सागे जाया करो, आज मेरे सागे ना जाइयो थमी, ठीक, आज रहियो घरां, मैं जाऊँगा दूध लेण। मम्मी कुछ कहना चाहती है? राम राम जी सारा ने मेरी तरफ से भी। तो भाई आज मैंने दूध लेणो कोनी, तो आज मेरो यो काम कम हो गया, आज मैंने गौशाला में जाणो कोनी पड़े, तो मैं मेरे तातो पाणी करण लाग रहा हूँ। इन्हें तम तो उन तो मिल ही लिया होगा। आपां तो अपनी बारी बुरी काढ़ के नाके न जुटांगा एक काम का है, फिर मिलांगा तमने थोड़ी सी देर बाद में। इतना मौसम भी बन जाएगो। जो दूध ले आया करां आपां गौशाला में थे भाई, सिर्फ गायां को दूध अलग मिलवाया करां अभी। लासी देखो की लाल से, जम्मा लाल लासी। लाल तो लेवा तो दूध आ सब लगा तो भैंस को हो चाहे गा को हो। अच्छा, या बात सही है, मैंने इतना ज्ञान कोनी। अच्छा, यो ले काढ़ लियो भाई गा को घी। 4 किलो दूध में यो घी लिकड़ियो से भाई। न्यू देखा तो घणो तो कोनी लिकड़े। ये सही पीसा ली से, 2.5-3 हजार रुपया ली से ना किलो का, ये गलत कोनी ली, सही ली से। यो भैंस को से भाई दही। यो ही भाई लासी में गेर की और बिलो लूंगी। लासी तो कोई काम को नहीं आवे। लासी मैं तो लूंगी, मेरो जग धर राखे, पहली मेरी लासी काढूंगी, मेरी लासी गा की काढ लूंगी। और फिर और लासी कोई कोनी ले भाई, सारा टोपियो दही को राख राखे से। ये तपात को गिने रन खावा भाई, तपाएड़ो दिखाऊं तमने थोड़ा सो। हाँ। यो देख ले तम, यो तपाएड़ो ये है, यो काल आलो है। ए मत किमी खा लियो हम इतनो। दो माँ बेटा रोटी चोपड़ी भाई, प्रदीप का तो थोड़ा सो घाल्यो थो, मैं मेरी रोटी चोपड़ी थी। तो यो थारी कमेंट आने लगी कि गा को घी खाया करो, गा को घी खाया करो, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। स्टार्ट कर दियो भाई, आपने तो गा थी कोनी तो वहाँ गौशाला में थे। गौशाला में से भाई, म्हारे घर की गौशाला से तो। ठीक से गौशाला में तो दूध लियांगा तो की गौशाला के सारो लागे। हाँ, हाँ। वो भी एक धर्म में है। भाई उड़े पीसा दी आवांगा और गौशाला में तो दूध ल्यावण चल जा सवेरे 4 किलो की किटली ले जा और गाड़ी ले जा। गरम करके इसो सुथरो लाल लासी होगी। अपनी तो नहा धोई होगी है भाई, इब कोई चाय पानी पीवांगा। और ऐसो है आज को लुक, तम देख सको लुक को के देखो है तम ही। देखना चाहिए, देखो ये काल परसों पहना था मैं ये प्रिंस का बूट से, क्योंकि मेरा बूट मैल का कर दिया था। और ये देखो, ये मैं माँ धो दिया ना, जम्मा बढ़िया तरिया, ये भी पहरांगा। यो है माँ को सुख। देखो ये जम्मा धोया धोया बूट के एंडी लागे है ना, ये होता है माँ का प्यार। चाय पी रहे हो आप लोग? पी रहा था भाई। अकेले अकेले? ना, तीन बंदा ले रखी और तेरी तैयारी रही। राम राम जी सारा ने। इशारा में कह के कोनी पड़ा तन तो, न्यू तो बात ही कोनी करे तू। क्यों झूठ बोलो? झूठ क्यों बोलो? इशारा कोनी करते तेरे, नहीं तो सबसे पहले देख दी, कहने बोलने को मौको नहीं देना चाहिए। सुती उठी से भाई। अरे भाई, एक बात बताओ, इशारा तो बोल दियो, ये मैं ही रही तो मने ही बोलना पड़ा कोनी। हाँ। बताओ भाई, गोलू मोलू छोरी ने इतनी दुखी ना करे यार, यार। गोलू मोलू कोनी है, छोटा हाथी है हमारो। छोटा हाथी है ये। बाकी एक बाल आज उल्टा आ गया, नहाण खातर मांगण लगी है। कल को नहाई ने? काले को नहाई, परसों तो नहाई। 2 दिन तो एक दिन नहाणो चाहिए था नहा लीजिए ले। क्योंकि गर्मी बहुत, गर्मी को सर्दी बहुत ज्यादा हो गई। कोई हट कोनी। इसो मामू तू ही आयो है। तू क्या कहती? मन्नो रही, मन्नो भी तो काल परसों के कद नहाई रे, मन्नो कोई। वो तो वही। चाय पी लिया भाई, ठंडी हो जाएगी, इनकी बात खत्म कोनी है। तो भाई 10:30 हो गए हैं, रोटी पानी खाने को टाइम हो गयो है। और इब मैं और साहिल तो खा के रोटी मार्केट में जावां, आज फिर काम है छोटो सो। या यो टिप्पन राखे तो मेरे बाबू खातर, खेत में रोटी देने खातर। जब नाटक फोन आ गयो, ने 12 बजे पानी लाग जेगो, तो घर आए आके रोटी खावेगो। सब्जी क्या बनाई माता? सब्जी सब सांझी वाली। सांझी वाली दिखाने की जरूरत है कोनी थाने, आलू मटर की सब्जी बना रखी है। देखा, देख ले, कड़े सांझे ना देखी हुई, देख ले। ना, खा पी के नक्की करो, दिखाना कहीं किमी कोनी। हाँ, हाँ। बाजरे की रोटी बनी कोनी आज, गेहूं की बनी है, क्योंकि आलू मटर के सागे बाजरे की रोटी घणी स्वाद को लागे। को लागे भाई। यही बात है। तो ये खा लिया रोटी भाई, और फिर हम चलते हैं, और बने रहिएगा इन माँ बेटों के साथ में और बच्चा पार्टी के साथ में। और तो भाई दोस्तों, टाइम हो गया है, 2 बज गए हैं, और ये मेरी माँ कोई चाय चुई बनाओगी, और मेरी शॉर्ट वीडियो खत्म हो री है भाई, प्रिंस है कोनी, प्रिंस मार्केट में जा रियो है, तो मैं कह रियो मखा आज खातर स्टॉप कर लिया। एक कैमरा पे रख के फोन है और मैं बरमीत बना लेंगा, और अगर मेरी माँ कैमरा पकड़ ले तो बहुत अच्छी बात। क्यों, माँ का हाथ कोनी सारा दिन काम करना री? दूजा कोनी हो गया आज? ओहो, दूजा हो माँ। चलो भाई, देखांगा भाई, मैं बरमीत वीडियो बनाऊंगा, बोलांगा। ए वीडियो तो पहली ले, ए व्लॉग तो पहली बार शॉर्ट वीडियो तो ले आ लेगी, वा तो 2 दिन पहले आ लेगी। बरमीत तो नीचे ने मुंह कर राखे है, रूस री सी है। रूस री क्या? तो या सोचण लाग री, मैंने स्क्रिप्ट बता दी कि सोचे या बोलूंगी, फिर महाभारत हो गया का बोलनी। वो टेंशन होगी। याद करण लाग री है। हाँ, मैंने कही थी, माँ तने एक आधी वीडियो बनानी पड़ेगी बेटा, नहीं भूल जाऊं तने सारा। ठीक, फैन फॉलोइंग बनाए रखनी पड़ेगी। भूले कोई ने मने, मने कोई भूल जिते तो मैं न्यू बोलियो, तेरे सागे बनाऊं कि तेरी नानी सागे बनाऊं? न्यू बोली, ना, मैं आऊंगी। वाह, ठीक से तू आ जाइए। न्यू कह दे, तने कोई भूल जागो ना। भाई बेटा देखे, आपने आप मेरी वीडियो गिने चुने लोग देखे। तन्ने जब फेमस होनो ने तो प्रिंस वाली वीडियो में। क्यों? अपनी तो गरीब आदमी हो बेटा। ना बेटा, को गिण्या चुण्या देखे न घणा ही देखे। तो भाई आज मन्नू बेटा की थोड़ी सी तबीयत डाउन है, कारण यो है कि 8 दिन हो गया ने पोटी कोनी करी है, क्योंकि अगर थोड़ी सी कब्जी वाली दिक्कत रही जाए भाई, तो एक की दवाई मंगा रखी है, प्रिंस आज आंदियां लेके आओगो। और एक है कि रात ने टांग बहुत दुखे है भाई, तो एक में कैल्शियम वाली भी दिक्कत पाओगी, ठीक है, पैरा पारा में रील बहुत लागे, रात ने सुती उठ की न्यू कह दे, नानी मेरा पैर दुखे, नानी मेरा पैर दुखे, तो एम कैल्शियम वाली दिक्कत पाओगी, तो वे भी गोली मंगवा रखी है, शायद आज शाम ते आ जाएंगी या फिर कल ते आ जाएंगी, क्योंकि वे सार ते जाके लेके आनी पड़ेगी भाई। हो जाएगी बेटा, ठीक हो जाएगी तू, ठीक है? ये न्यू कह तू तेरे काम कर। ये बताओ। गरम गरम संतरो। यो गरम पानी है? हाँ। भाई, ये टेक्निक देख लो, संतरो ठंडो है ना, तो उन गरम करने की टेक्निक है। उन गरम पानी में डबोई रखो, आदमी खिल्ली जाऊं साले। आ फिर हाथी को है, थारे घर में कोई हाथी हो ने, तो उन खुआ देता भाई। धर्म करया करो भाई, जानवर ने खुआएड़ो ने कड़े भी आडो हाथ का है। मारूंगी मामा। थोड़ी मोटी हांड्या कर बेटा, सारा दिन फोन में ना बड़े करे। अच्छा, टेम हो गयो 2:35। तू सवेरे फोन ने लेके बैठी थी यार, इब्बे ती फोन लेके बैठी है तू। मामा के यही बात मत रहा। लेके बैठी हूँ। तो मैं लेके बैठी हूँ? अब मैं बैठी कोनी थी, मैं सोती थी फोन लेके। बैठी थी। बात में तो दम है, बात में दम है। बैठी कोनी थी, सुती थी। ना, ना, सही बात है, मैं गलत हूँ, सॉरी। तू, मैं ऐसा बात करूँगा माँ, तू आवाज निकालिए, ठीक से ना? आवाज निकाल दइए, कोशिश तो करिए, कोशिश तो कर माँ। ले, तू आवाज निकालिए। और बबलू, क्या हाल चाल है? बोल दे माँ, व्लॉग कौन बनाना कितने? मैं बनाऊंगी, मैं। तू बनाओगी ये? हाँ, हाँ। चल तो फिर। और बबलू, क्या हाल चाल है? ठीक हो, ठीक। और किन्ने जाओ आज? आज बस किन्ने जाने की प्लानिंग है, मेरे को नहीं किन्ने जाने की प्लानिंग है। बबलू बहुत तेज बोल रहा है यार, इतना तेज ना बोला बबलू, थोड़ा आस्ते आस्ते बोले, ठीक है? बहुत चिटर पटर, चिटर पटर करे। और एक बबली वालो के रहे तेरो? बबली तो बस छोड़ के भाज गई। किन्ने भाज गई बबली? बेरो पाटी किमी? कि मैं कोनी बेरो पाटी, इसके छोरे को बेरो पाट गयो। छोरे को बेरो पाट गयो के? हाँ। छोरो के नाम टेक्यो है? छोरे को नाम तो लो भाई दोस्तों, चाय कुटी हुई है, चाय पी लेवा। हाँ, ठंडी करण में कोई फायदो कोनी है। आ जाओ मित्रों। ले भाई, 4 बज गया है। घणो बड़ो बड़ो व्लॉग कोनी बण्यो, माँ कंटेंट दे लिया। के कंटेंट दियो ही बे? कोई भी कंटेंट। दे बुढ़िया तेल, दे बुढ़िया तेल, माँ कितनो तेल दे? मन्ने कोनी बेरो, मेरो व्लॉग पूरो करवा। तेल देण लगे थे। मन्ने कोनी बेरो, तारो व्लॉग पूरो कर लियो। सारा कंटेंट रे, सारा काम मैं कर दिए, एक आधा तू ही कर ले बेटा। कंटेंट की कई चीज याद आई सच्ची। बता। वो आज कोनी आवे। अच्छा। मतलब कही थी ने, हाँ। भाई मैं माँ ने पहली कही थी, आज वो जो मैं मामा वाला छोरो आ रह्यो है, उड़ गयो। उड़ गयो, ठीक है, आज वो कोनी आवे। मैं पहली कही थी मैं माँ ने, माँ वो अंडोरो बहुत छे भाई, वो एक बार चढ़ा पूंजड़ी पकड़ लेने की, तो जितने की पूंजड़ी नहीं टूटेगी ने, इतने वो गेले रहेगो। कोनी आवे वो। हाँ, वो पूंजड़ी को सेती लेके आओ। इन्होंने मैं आबू आगे भाई पेट्रोल पंप पे तेल गलवाण जा रहे थे। और तो या बात थी भाई माँ। ले भाई माँ, के है खिचड़ी में? दूध। हम भैंस को यो गा को तातो कर लियो, न्यू से माँ कन तो रमाणे। और मैं उन कह दी मातर का गौशाला में फोन कर दिए कि दूध को ले इसको, तो गड्डी कोई नहीं। ए माँ, ते बाबू लिया को फोन केम कर दे? इतनी दूर है। हाँ? इतनी दूर है। ते बाबू लिया को बेटा। जे पूछ लिए, जे ल्या दे उन्हें तो मैं फोन इब्बे करवा दूंगा। और जे नहीं ले, तड़के तड़के टाल कर दे। ना, कोनी करा तड़के टाल। पूछ लिए फिर। मोटरसाइकिल पर लिए यो। मोटरसाइकिल पर सवेरे पहले ना हो, बीमार हो जाओ थोड़ी सी हवा लाग जाए। तन तो चलानो भी तो कोनी आवे। मैं घेर दूं मोटरसाइकिल ने कड़े। अच्छा। आपके छोरे तो बात करने लग रही है भाई। बोली मैं करूंगी बात, माँ तू कर लियो माँ बात। हाँ, ठीक है। फिर उनका ऐसा कि तू ओढ़े। ठीक। फिर इनका छोरी की दवाई की कह दी के मन्नू की? ठीक। तू के बात है? कर ली तेरे छोरे? कर ली भाई, मेरे छोरे तो बात। आगी कहते? आगी भाई। ठीक से। इब चा पी लिया, वो आ जाएगी। ठीक। न्यू कंटेंट काढणो पड़े रे। यो के कंटेंट थो बटो? बताइए भी सारी चीजें। तो भाई, ये बनी है टमाटर की चटनी। टमाटर की और कांई चटनी है? टमाटर, हरी मिर्च, हरियो प्याज गूंदड़ी और हरिया धनिया। हरिया ने बस भाई, मन्ने रोकण की कोई जरूरत कोनी, मन्ने दही खाण दो, किमी कोनी होवे। चूल्हे का आगे तो मस्त सही काम से भाई। और बाकी भाई आज हवा चाल है ठंडी, एक नंबर की। एक नंबर की। सिर में का लिकड़न आली है, तो तावळ तावळ रोटी खा के हम तो भीतर बड़ांगा भाई। और तमी भी बड़ जाओ। तमी भी बड़ जाओ, क्योंकि घाम कोन खड़न लाग रियो। ए साल तो घाम देखे कोनी है। ए साल के भी ने। ए साल है। हाँ, साल, सही बात। ए साल कड़े घाम देखियो है। बताओ भाई। देखोगा तो मन या साल सिखा देगी। हाँ, बड़ी लागण लग गया साल तो 10 बिना घाम। वो कहे ना सारी चीज जरूरी हो भाई। दोस्तों, ये व्लॉग ने एंड कर दिया, रोटी राटी खाऊंगा, क्योंकि हाथ ठेरिया है भाई अपना तो। अरे भाई, 2-4 दिन छोटा है व्लॉग बनेगा। जिसा बने उसा एडजस्ट कर लियो भाई, क्योंकि ये दिन है ना थोड़ा सा अलग है। ये 12 महीना में ये 20-25 दिन आया है, ये बहुत अलग सा दिन होया करे, क्योंकि बाहर भी लिकड़ी जा, ठंड भी बहुत हुआ है, बड़ी मुश्किल से काम चल रहा है। तो मिलांगा दोस्तों एक और नए व्लॉग के साथ। अगर तमने ये व्लॉग पसंद आया तो लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब नहीं किया सब्सक्राइब कर दियो, कोई सवाल जवाब या फिर मन में बात हो किसी प्रकार की तो कमेंट कर दियो। मिलांगा एक और नए व्लॉग के साथ। इतने अपनो और अपने परिवार को रखियो ध्यान। म्हारी तरफ से थमने सारा ने राम राम भाई। राम राम भाई।